मत कर। छेरछेरा हे। हमन के छत्तीसगढ़ के पहली त्योहार हे, त चल संगवारी मन ला बधाई दे, ऐसे कहि दे, हरेली तिहार के आप मन ला गाड़ा गाड़ा बधाई, हाथ जोड़ के। हरेली तिहार के हम गाड़ा गाड़ा जोड़ के बधाई। बधाई। गाड़ा काला कहिथे जानथस? गाड़ा गाड़ा बधाई तो दे हस। गेड़ी। गेड़ी नहीं, गेड़ी तो आज चढ़थे। गाड़ा जो वो बैल के साथ चलथे ना। हाँ, धर। दे दे भैया, चढ़ी। मैं आधा सब्जी खा के, ये ले मोबाइल, हाँ। हेलो गाइस, तो स्वागत है आज मोर ब्लॉग में। और आज हरे हरेली तिहार, तो आप मन ला गाड़ा गाड़ा बधाई हमर छत्तीसगढ़ के पहली त्योहार के। और मैं एती बर बनात हूँ आलू भाटा के सब्जी, ये देखो। और ना अभी गे हे भैया मन नारियल फोड़े बर छत में, नीचे में आही तो आप मन ला दिखाहूँ। अभी सब कोई ऊपर गे, वो देखो रात होय हे तो देखत होइहा तुमन। ए, छत चल दे हे ओमन सब कोई नारियल फोड़े बर। ऐसी होथे। देखो, एक बार मोर सब्जी पकत हे बा। और फिर मैं सानी आटा, और आगे आप मन ला दिखात हूँ, जैसे भी हो कंटिन्यू। तो अभी दादा ह फोड़त हे नारियल, अउ मैं अभी गेड़ी चला के सके हूँ। अभी तो ओती नारियल खात हे ओती। अभी का करत हव? ये नारियल खात नहीं है, एहा तो ओकर रस ल पियत हे। मम्मी हाँसत हे। ते एती तो अभी बादल के बाद धूप निकलिस। लोटा हियास। ओ दे, दौड़, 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 आंगन में जे दिया जलाए हन ते जगह। नारियल पानी लोई में झोंकबे ना, झोंक आए रे। भी बेलकरहीन दादी आही। कैसे रे पागल? अभी बेलकरहीन दादी आही, त मिलबो। मम्मी, बेलकरहीन दादी ह ओडिशा गे हे पुरी म। मम्मी, बेलकरहीन दादी। बनात हे बड़े दे। बड़ा। बनात हे। रहिसे। अरे अभी ये नहीं आत हे। हॉल में हे। नारियल फोड़त हे जो। बोले हे गे रिश्ता। हाँ। पहली चिखला रहे तो सब गेड़ी रेंगे। अब चिखला नहीं है तो गेड़ी है, उसी में यही कर रहा। का? नरियर रूख म माटी तेल ला रिकोय, केस ला बोजे रहय। का बा? बाजी, बाजी कके। हाँ, रचक रचक। हाँ। गेड़ी है बाजी कके। हाँ। अब अलकर ऊपर ऊपर रहे नी। का? कितना उपद्रव, उपद्रव रही। हम तो नहीं चढ़े करे चढ़े बा। हाँ। हम नहीं चढ़े नहीं। हमू नहीं चढ़े हन। ना हम झुलवा नहीं झूले। ना हमन का पापा वो मन बनावा नहीं। अउ वो का कहते वो सब, वो हमन के घर में सब तुहरे सगा हे ना। ते मन नहीं सब मस्त कतका सुंदर गेड़ी मन में खेलत रहे, हमन देखत रहन। हमन के पापा वो मन कोई उसने नहीं करे। अउ मन मस्त नांगर वांगर लेहे करथा ना तुमन। मस्त अति सुंदर वो सजाए रहिथा। हाँ, हमन, हाँ। हाँ। अउ सब कुदारी उदारी सब ल धो के नी, सबे चीज ल ओ जगह रखथे। पीढ़ा मढ़ाए रथे। हाँ। ओकर हम जग दिही। हाँ, अउ पहिली त नांगर वांगर सब ल हे कर सब ल धोथे। हाँ, अउ अब कहाँ के नांगर वांगर? कहाँ के नांगर? मतलब बियासी वियासी करत हो जाए रहे, अब बियासी नहीं। अब तो नांगर नहीं कदे। हाँ। अब बियासबो नहीं करत हे, अब कहाँ बियास? हाँ, हाँ, हाँ। वरना हमू मन जावन, पापा ह जावय ना, त खेत जावन, त वो चढ़े मिलय कहिके जावन। चढ़ाय तो ऊ म लइका मन। आलू जो डालना, वो हीरो दे, वही पर नहीं डाला। नहीं डाला वो? हाँ, एती हाँ। हाँ। कैसे करिहा? चढ़े तो जानस नहीं। अच्छा, मिथलेशो जगह हे गेड़ी? चला चढ़ के बतावा। देख, मिथलेश चढ़ गे हस। ओला नहीं, नहीं। ओला नहीं। चल, तहू चढ़ ना। चला चढ़ा मिथलेश, वीडियो बनात हे ना। हाँ जी, पैरों में उठाथे, हाथों में उठाथे ना जी, तब तो रेंगी पैरों ला कहा हाथों ला। त वो पता नहीं है का, त खुद छोटे रहे, वो बड़े रही, तब वो नहीं सकत रहे बेटा। अउ कंपटीशन होथे एकरे दौड़े वाला गेड़ी म। हाँ। अउ कोन बनाए तुमन गेड़ी ला? पापा। इस साल बनाए हे धन पिछले साल के? पिछले साल। पिछले साल तक ले जानते। हाँ, हाँ, उसने कोशिश कर, ठीक तो है। इसमें तो मैं साइकिल चलाए, एक साइकिल चलाए सीखे। हाँ। ना, मतलब, हाँ, दादू। अभी पका डारे रहे ना। हाँ, ए पूड़ी बनाथे। अउ यश ह ओती गेड़ी चलाथे उधर। हाँ, सीखत सीखत हे। अब ए, अभी हाँ। प्रणाम बोलो अभी। इधर देख के। इधर देख के बोलो प्रणाम। प्रणाम बोलो, प्रणाम। ए दे देखा, का-का बने हे, बड़ा अउ पूरी। हाँ। अउ यश ह ए दे सीखत हे। यश, हेलो बोलो, हेलो। जोर से बोल, जोर से। हेलो। गेड़ी सीखा था। लाइक सब्सक्राइब करने के लिए बोलो। लाइक सब्सक्राइब दोस्तों, कि मैं गेड़ी सीख सकूं। 10,000 लाइक टारगेट बोलो। 10,000 लाइक टारगेट। अब ओ दे अभी, अभी। अरे, चल यहाँ चढ़ के बता। ये देखा जी, ये सब चढ़त हे। नंगू है अभी, अभी नहीं दिखा सकत। अभी चल यार, पेट लेके आओ अभी बा। तो देख सकत हा एती बाड़ी है, बाड़ी। तो देखा। वो देखा आंवला पेड़, ये है आंवला पेड़ ये। चला, ए दे, अभी कुदारी धर के कहाँ काम करे जाथे? अभी कहाँ जात हस? ए, अभी मोला मारत रहिस हे और अभी कभू फूल गया। अब भैया लगने दे पहला। अभी के रोना गाना चालू हो गए। अभी गाना गाथे अभी, अभी सिंगर है, अभी सिंगर है। अभी गाना गा के बता ना। हाँ, अभी है पहले ले गाना गाथे। दादा, दादा, गाना गा दे, गाना गा दे। मम्मी देख ना। गा दे, गा दे। गा दे गाना। दादा, दादा। अम्मी, अरे, मतलब हट ना। चला। त यश ला अभी गेड़ी सिखन देथन और यश यहाँ पर ड्रम से गिर गया। और अभी गाना गाना गा रहा है। अब एती बड़ा बना के अभी। ये बड़ा बना। दाना, दाना। बड़ा लगे। और ए रे, एक झन अउ हे, बड़ा बनाथे, बड़ा। अउ एती अभी के दादी बड़ा बनाथे। बड़ा बनाथे। तो दाई बता दो फोटो। अउ ए दे, यश, ए दे, ए दे, ए दे। अरे, ए बोबला। ना, फूल ना है, जल्दी चल कस लागथे। ऊपर वाला जल्दी आथे कस लागथे। हो। और अभी यहाँ पास दाना दाना करत हे। दाना दाना। दाना टू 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 टू। दाना दाना। ए दाना सुना अभी के। और डांस करते ना। दिन दिन दिन। दाना दाना। दाना दाना। मैं डांस करते अभी। और डांस करते अभी। अभी डांस करते, डांस। नहीं जाने डांस। कुसली कथे का नहीं बड़े दे? हाँ, नहगा कुसली वो नहीं कहा है। कहाँ कहिथे? हमन बनात हन जो भी है, आप मन ला दिखाबो। कैसे दबा? हाँ, ऐसे करिए तो बनी। ये दे। हाँ, बस नहीं की बा। उधर के चीज लगथे। उंगली के तो निशान हो गए। अरे, हम देना। ठीक है। देखो, का रोटी है, तेला बताओ पहले नाम ला। वही है खुरमी रोटी। हाँ, खुरमी रोटी बनात हन हमन। नाम ला भुला गे रहे हन, बड़ दिन में बनात हन त। सुरता नहीं आत रही। अब एला ऐसे करके। हेलो गाइस, यहाँ खुरमी रोटी बन रहा है। हेलो गाइस, यहाँ पर खुरमी रोटी बन रहा है। देखो। ये देखो। ये देखो और वो देखो, वो देख, रोटी बन रहा है। हरेली त्योहार के लिए। हरेली त्योहार के लिए रोटी बन रहा है। और देखो कैसे रोटी बन रहा है। चलो। ये देखा, अत्ता कस हो गए अभी खुर्री रोटी। अउ ए दे चुर गे हे थोकन रोटी ह। यस। तो कर क्या रहे हो? देखा है ना? अरे, तोर दादा सही डरपोक ना, हाँ। का है? देख, हमन उहाँ गे रहेन ना पुरी, त एक झन लइका खतम होइस, काय त ओकर मुंह ल फूला तो के, एक झन अउ बाबू लइका खतम हो, तो ओकर अटकल उड़ा कर लेते। ओ, इसे हे वाला में लाल लाल के, अउ शमशान घाट में जलाए देगा, हमन तो देखे। ओ, ए रे, ऐसे कुला लगा लगा के मोरे कोती पादा में खा। अब कछु कहात नहीं बने का, ए, इधर आ का कहिया ना, त फेर ए टूरा है, हो जाही, कहे, चल, मैं सजात हूँ, भाई, कहे। त इधर आ, काबर कहिथा बड़े दे? उधर जा कहिथा बड़े। देती आ, कथे माँ, देती। ये गंदा गंदा इधर निकाला है, हम लोग खा रहे। संगवारी हो, हमन तो मनात रहेन हरेली के तिहार, लेकिन अभी तक यश के पूरा कंप्लीट नहीं होए बेचारा, अभी तक गेड़ी सीले नहीं सके, ना जी? देखो, तब मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय बोलो अभी, बाय बाय और हैप्पी हरेली फिर से एक बार और। बोलो दादू। हाँ, हमन मनात रहेन हरेली के तिहार और मिलथन फिर से अगला ब्लॉग में, नया ब्लॉग में। और देखो यहाँ पर फिर से प्रैक्टिस चलत है गेड़ी के, और यश अभी तक तो नहीं सीखे सके। तो बाय बाय।